ए बात करणी नी चाहिजे, पण थे मोने घर आओ जदे हूँ थोने बात करो। बात हताई है री। हंदे दत रो बेली नुवो नुवो बियो करोड़ो ने ई रे खाली जुगो। 17-18 बरहों री। ई मने कह्यो के हूँ तोंजे हगाई ठाऊँ भी। क्या बात कर रहे हैं? तो मैं कह्यो तोंजे माथे में घी रो घड़ो। अरे बस कर भाई। अव बेली हूँ दौड़े दौड़े हाजरे भरोन हेला करे करे चावा पावन बाखूटे ठरड़े बोतल ईने लाई पी दियो। मैं दो टेक महीनो मैं ई हागड़े हाजरी भरी, एक दिन जुको ई दीकरे खीली काढी, मने कह्यो के वी हगाई तो भी ठाई। अबे साले। अरे तनो परो मैं तनो खोए चाड़ी ते मोजे कोन में मुतरियो। अव बेली मैं नेहा को नोखेन मोजे तेरे रेडो आते मैं बेचे ने मैं रोन वो बिहार। चलो। रोन वो जुको मारे घर में होंगाणी चढ़ी बोली ने आगे गयो तो बे नोड़िया निकलिया। मैं कह्यो बेली हुगन तो पलाव हुए पड़्या। अव मैं कह्यो हुगन हुए तो हुए, मैं कह्यो मैं भोंडा पे को कटी जाए। अव बिहार गयो ने ओ जाए फुटरी जोई मतवाली जोई। थारे काकी ने परणी जे पोन। रेल चढ़्यो, रेल चढ़ी बाड़मेर आयो, बाड़मेर में बस चढ़ी चोटन आया, जिते बीच आगे मेळो लागोड़ो। कयो? हुयो मेळो। ई कह्यो के हूँ मेळो फरी। तो मैं कह्यो मेळो भला तो फिर। ए आपरे चप रंगणे, नख रंगणे लेती पड़ी, जिते मैं कह्यो हूँ पाणी दीड़ी भरी रहूँ। ठीक है। हूँ पाणी दीड़ी भरण के पाछो आयो तो। बैगन। और काकी गाँव जी को आज घड़ी में फारे दिन मने आंधो को लादी। हमें थाने जे लादे तो डावे कोन में जी रे। हाँ, मने कहा आज केत भी लादे तो हाँ, जे आज तारीख में जे थारे काकी नी गाँव दी, तो मोजी ग्वाड़ी हिलोले चढ़ रही होती। आज मोजे चार पांच छोरा आता, एक हूँ पूना मिलतो लकड़ी रे काम माथे, एक मोजो दीकरो बेरो लेतो, एक ट्रैक्टर रो ड्राइवर होतो, हाँ, एक मोजो हिंजारी टाइम रो दारू पी मन खर चटाई लेतो।